शनि शनिश्चराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभुतं तं नमामि शनैश्चरम्। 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 शनि शनिश्चराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभुतं तं
नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं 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 तं
नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जना समाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जना समाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं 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 तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्
नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरकण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरकण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् शनैश्चराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरकण्डसम्भुतं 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 तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरकण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरकण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् शनैश्चराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्
नीलाञ्जनासमहासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभास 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 रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभास रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभास रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभास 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 रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्
नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जना समाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जना समाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासरविपुत्रं यमराजन् छायामरतण्डसम्भुतं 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 तं नमामि शनैश्चरम्